नेपाल बक्सिङ संघं वइगु अगस्त 27 तारिखय् इन्टरनेसनल बक्सिङ डे हनीगु जूगु दु। संघया वंगु आइतबाः च्वंगु बोर्ड मुँज्याय् थ्व डे हनेगु न्ह्यथना ब्यूगु खः। संघ नाप स्वापू दुपिं सकल जिल्ला संघ, कासामि व स्यानामिपिन्त कोरोना भाइरसया प्रोटोकल पूवंकाः बक्सिङ डे हनेत इनाप याःगु दु। इन्टरनेसनल बक्सिङ संघ आइबां सन् 1974 स क्युबाया हवानाय् जूगु न्हापांगु आइबा वर्ल्ड च्याम्पियनसिपया मितियात लिधंसा नालाः 27 अगस्तय् हरेक राष्ट्रिय संघयात इन्टरनेसनल बक्सिङ डे हनेत इनाप याःगु खः। नेपाल बक्सिङयागु हे दिंलय् नेपाल सरकारं पिथंगु स्वास्थ्य मापदण्डया पालना यानाः थीथी ज्याझ्वःलिसें हनेगु ज्याझ्वः तःगु दु। नेपाली बक्सिङयात जुनियरलिसें युथ बक्सिङया एसियन स्तरीय ऐतिहासिक ताःलाःगु दु। दुबईसं न्ह्यानाच्वंगु ASBC Junior and Youth Boys and Girls Boxing Competition-य् जुनियर 54 किलो गेसु पुचःया क्वार्टर फाइनलय् त्याकुसें नेपाःया छिरिङ वाङदी शेर्पां तकमा त्याकादिल। कुवेतया प्रतिद्वन्द्वी मोहम्मदयात बुकुसें नेपाःया मुक्केबाज छिरिङ स्वंगुलिं राउन्डय् बांलाक कासा म्हितुसें 0 दथुइ 2 ल्याखं त्याकादीगु खः। आः वय्कलं सेमिफाइनलय् काजाखस्तानया प्रतिद्वन्द्वी आडालवेक नियाजोभा नाप धेंधेंबल्लाः यानादी। थ्व दथुइ नेपाःया निम्ह कासामिपिं स्वस्तिका तिरुवाले व नारिका राई नं छसिकथं 52 किलो गेसुलिसें 57 किलो गेसु पुचः अन्तर्गत नेपाःयात सिजः तकमा पक्का यानादी धुंकूगु दु। थौंयात सकतां बुखँ थन हे क्वचाःगु दु। झीपिं मेगु थुगु वालय् ज्याझ्वःस नापलायेगु जुइ। सदां थें नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। छुं नं धायेगु दःसा कनेगु दःसा जिमित तप्यंक स्वापू तयादी फइ। लिसें नेपाः च्यानलया एप्स नं छिकपिन्सं डाउनलोड नं कयादी फइ। नाप नापं छिकपिन्सं फेसबुकय् नं नेपाः च्यानल नाप स्वापू तयादी फइ। थ्व हे धासें जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ। दकलय् लिपा थौंकन्हय् हाकनं कोरोना म्वानाच्वंगु दनि। कोरोना बय्बय् जुयाच्वंगु दनि। अय्जुयाः कोरोनापाखें छिकपिं तापायादिसँ, सुरक्षित जुयादिसँ। थ्व हे जिमिगु इनापलिसें जिपिं सकलेत उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।